कि सोना साला हमार बटे के अरमान एगो साली सयान चाही ना दहेज में समाज चाही ना ही बंगला के मकान चाही सुना साला हमार बटे के अरमान एगो साली सयान चाही सुना साला हमार बटे के अरमान एगो साली सयान चाही ना दहेज में सामान चाही ना ही बंगला के मकान चाही सुना साला हमार बटे के अरमान एगो साली सयान चाही सुना साला हमार बटे के अरमान एगो साली सयान चाही। लेकिन अब ईश्वर भैया की पत्नी पे भी बात आती है क्या? ना चाहिए हमारा के कूलर टीवी, पढ़ा लिखा चाहिए हमारा बबुआ के बीबी। ना चाहिए हमारा के कूलर टीवी, पढ़ा लिखा चाहिए हमारा बबुआ के बीबी। पढ़ा लिखा चाहिए हमारा बबुआ के बीबी, पढ़ा लिखा चाहिए हमारा बबुआ के बीबी। और उनका रूपवान चाहिए, उनका गुणवान चाहिए सुना साला हमार बटे के अरमान एगो साली सयान चाही सुना साला हमार बटे के अरमान एगो साली सयान चाही। बहुत बहुत धन्यवाद। भले कम दी हुई रुपया दहेज में, बाकी साली राखे हमके अपना कॉलेज में। भले कम दी हुई रुपया दहेज में, बाकी साली राखे हमके अपना कॉलेज में। बाकी साली राखे हमके अपना कॉलेज में। बाकी साली राखे हमके अपना कॉलेज में। और होने मन कुल खानदान चाही का तरीके एकदम खानदान निमन होखे। अरे जुड़वा साली सयान चाही। अब क्या किया जाए, एक से तो काम चलेगा नहीं कि निमन कुल खानदान चाही हो तू को साली और जवान चाही सुना साला हमार बटे के अरमान हमरा साली सयान चाही सुना साला हमार बटे के अरमान बस साली सयान चाही हो सुना साला हमार बटे के अरमान बस
नसाई